नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया, हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके दर्द भरा विरह गीत, एगो औरत के दर्द। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब, रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, या आपके मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर रोज़ नया मैटर डालीला आ मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना रहेला। तो रुआ कोनो भी प्रकार के गीत लिखवाओ के बा, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कोनो प्रकार के मैटर लिखवाओ खतरा बेहिचक संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिली आ मैटर एकदम आपके मनपसंद के मिली भैया। नंबर हम डिस्क्रिप्शन में दे दिले बानी और ताहे लास्ट में बता दें। आज के गाना देखी कैसे गाओगे बटे। एगो औरतिया बड़ा विरह में बिया, का कहतिया कि झरे झरे अखिया बरी से बलमुआ गइल विदेशवा छोड़। झरे झरे अखिया बरी से बलमुआ गइल विदेशवा छोड़। आ काटे धावे से जिया केहू लौकी न चारू ओर। न ठीक से सोवत बानी किरतिया भरोवत बानी। न ठीक से सोवत बानी किरतिया भरोवत बानी। झर झर अखिया बर से बलमुआ गइल विदेशवा छोड़। काटे धावे से जिया केहू लौकी न चारू ओर। न ठीक से सोवत बानी किरतिया भरोवत बानी। न ठीक से सोवत बानी किरतिया भरोवत बानी। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। चाहे डिस्क्रिप्शन में रुआ जाके निकाल सकीले नंबर। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।